सो जय जगन्नाथ सांगमाने आई होप आपण मन भल थे। मु सूरज स्वागत करुच्ची मोर चैनल एसएस न्यूज ओडिया 7 को। तो चलो स्टार्ट करबा आज 10टी बड़ न्यूज। तो ता पूर्व मो चैनल को टिके सब्सक्राइब करंतु, फेसबुक एंड इंस्टाग्राम रे जाई फॉलो करंतु, लाइक करंतु एंड शेयर करंतु। तो चलंतु देखिबा आज टॉप 10 न्यूज। यूपीआई सेवा व्याघात, लक्षाधिक व्यवहारकारी प्रभावित। तत्क्षणात ट्रांसफर सुविधा देउथिबा यूपीआई सेवा आज संध्यारे व्यापक भावे व्याघात घटिछि। अधिकांश व्यवहारकारी 83% पेमेंट करिवार, 13% फंड ट्रांसफर एवं 4% ऑफ समस्या रिपोर्ट करिसेंते। एसबीआई, एक्सिस बैंक, एचडीएफसी बैंक और पेटीएम बैंक व्यवहारकारी माने सोशल मीडिया रे सेमानक असुविधा विषय मीम शेयर करी प्रतिक्रिया देइछन्ते। जणे व्यवहारकारी लेखिछन्ते यूपीआई प्रथम थर पई बंद होईछि एवं एहा प्रभाव देखिबाकू जाउछि। आमे अधिकांश नगद टंका नेई चली जाऊँ, ए समय रे बड़ असुविधा हेउछि। निर्वाचन व्यवस्था रे बड़ परिवर्तन कले डोनाल्ड ट्रम्प। अमेरिकार राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प निर्वाचन व्यवस्था रे बड़ परिवर्तन आनिछन्ति। नूतन कार्य नियम रे निर्देश अनुसार नागरिक प्रमाण बिना भोट देवा असंभव होबो। डाक माध्यम रे भोटिंग नियम मध्य संशोधित हेबो। ट्रम्प कहिसन्ति निर्वाचन दिन पर्यंत प्रायत भोट प्राप्त गणना करा जिवो। राज्य गुड़िकर भोट तालिका बांटिबा और निर्वाचन अपराध दमन पई सूचना दिया जाइछि। नियम लंघन क्षेत्र रे संघीय आर्थिक सहायता बंद हेबो। 2020 निर्वाचन जालियातर अभियोग करी आसुथिबा ट्रम्प ए निर्वाचन सुरक्षा जोरदार करिसन्ति। एही परिवर्तन राजनैतिक विवाद सृष्टि करिछि। यूपीआई माध्यम रे ईपीएफओ टंका उठाइबार सुविधा जून रे। श्रम मंडलयर जून मासरे यूपीआई माध्यम रे ईपीएफओ टंका उठाइबार सुविधा चालू करिवे। श्रम सचिव सोनिया डावर जणाइछन्ति जे एही व्यवस्था मे मास शेष और जून मध्य रे आरंभ हेबो। एहे सदस्य मानकु सीधा सड़क यूपीआई इंडोर फेरसे 1 लाख टंका पर्यंत उठाई पारिबे एवं निज पसंदर बैंक अकाउंट ट्रांसफर करि पारिबे। जदि उपभोक्ता योग्य थिबे तेबे अप्रूवल प्रोसेस स्टार्ट होई जिवो। तावान कहिसन्ति एही नूतन व्यवस्था ट्रांजैक्शन समय रे कमाइबा सहित सुविधार अधिक सुयोग करिवो। एहा ईपीएफओ सदस्यक पई एक बड़ सुविधा हेबो। देशर 4000 रु अधिक पिलांको पोषक संतान भावे ग्रहण। राज्यसभा रे मंत्री सूचना। 2023-24 आर्थिक वर्ष रे देशर 4000 रु अधिक पिलांको पोषक संतान भावे ग्रहण करा जायछि। महिला एवं शिशु विकास मंत्रालय राष्ट्र मंत्री सावित्री ठाकुर बुधवार राज्यसभा रे एक लिखित उत्तर रे एहा कहिसन्ति जे सूचना दैछन्ति जे से समय रे मध्य मोट 307 जन विशेष आवश्यकता थिला पिलांको पोषक संतान भाବରେ ग्रहण करा जायछि। मंत्री कहिसन्ति जे सारा देश रे शिशु जन्म प्रतिष्ठान 4364 जन शिशुଙ୍କୁ समस्ते 62,500 रु अधिक पिला रहिछन्ति। से आहुरी मध्य कहिसन्ति जे एही पिलामानक मिशन बात्सल्य योजना अधीन रे सहायता प्रदान करा जाए। अमरनाथ यात्रा पई एप्रिल 14 रु आरंभ प्री रजिस्ट्रेशन। अमरनाथ यात्रा पई प्री रजिस्ट्रेशन तारीख घोषणा होईछि। चलित वर्ष अमरनाथ यात्रा 3 जुलाई रु आरंभ होई 9 अगस्त जाए चलिबो। एथिपई प्री रजिस्ट्रेशन 14 एप्रिल रु आरंभ हेबो। रजिस्ट्रेशन पई समग्र देशर समस्त बैंक अधिक शाखा एवं लोरथ सांपस्टिकी प्रस्तुति करिबा पई राज्य स्थानीय हॉस्पिटल एवं डाक्तर टीम विशेषज्ञ खूब शीघ्र सूचना दिया जिवो। बाबा अमरनाथ धाम यात्रा संपूर्ण 38 दिन धरी चलिबो। श्री अमरनाथ जी साई
ବୋର୍ଡ ଭକ୍ତମାନଙ୍କ ପାଇଁ ସୁବିଧା ଏବଂ ନିର୍ଦ୍ଦେଶାବଳୀ ଚୂଡ଼ାନ୍ତ କରିବେ ବ୍ୟକ୍ତି ଅଛନ୍ତି। ଭାରତୀୟ ସେନାରେ ଐତିହାସିକ ପରିବର୍ତ୍ତନ। ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଆଇଏମ୍ଏ ମହିଳା କ୍ୟାଡେଟ୍। 92 ବର୍ଷ ଇତିହାସରେ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଭାରତୀୟ ସାମରିକ ଏକାଡେମୀ ଆଇଏମ୍ଏରେ ମହିଳା କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ ମାନଙ୍କୁ ଟ୍ରେନିଂ ଦିଆଯିବ। ଜୁନ୍ 2024ରେ ଏନ୍ଡିଏ ପାସ୍ କରିଥିବା 18 ଜଣ ମହିଳା ଜୁଲାଇ ଆଇଏମ୍ଏରେ ଯୋଗ ଦେବେ। ଏଥର 8 ଜଣ ସ୍ଥଳସେନା, 6 ଜଣ ବାୟୁସେନା ଓ 4 ଜଣ ନୌସେନା ପାଇଁ ଚୟନ ହୋଇଛନ୍ତି। ଏହି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମହିଳାଙ୍କର କେବଳ ଚେନ୍ନାଇ ଓଟିଏରେ ଟ୍ରେନିଂ ପାଇଥିଲେ। ସେ ସେନାସ୍ରୋତ ବଦ୍ଧରେ 1700 ମହିଳା ଅଧିକାରୀ ସେବା କରୁଛନ୍ତି, ଯେଉଁଥିରେ 749 ଜଣ ସ୍ଥାନୀୟ କମିଶନର ପ୍ରାପ୍ତ। ଏହି ପଦକ୍ଷେପ ସାମରିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଲିଙ୍କ୍ ସନାତନ ଦିଗରେ ଏକ ମାଇଲଖୁଣ୍ଟ। ଭାରତୀୟ ସେନାକୁ ମିଳିବ 6,900 କୋଟିର ନୂତନ ଆର୍ଟିଲେରୀ ଗନ୍ ସିଷ୍ଟମ। ରକ୍ଷା ମନ୍ତ୍ରଣାଳୟ ଆଜି ଭାରତୀୟ ସେନାକୁ 155 mm/52 କ୍ୟାଲିବର ଆଧୁନିକ ଗୋଟ୍ ଆର୍ଟିଲେରୀ ଗନ୍ ସିଷ୍ଟମ ଏବଂ ହାଇ ମ୍ୟାଟେରିଏବଲ୍ ଯାନ ପ୍ରଦାନ ପାଇଁ ଭାରତ ଫ୍ରୋଜଲିଜେଟ୍ ଓ ଟାଟା ଓଭରସିଟର ସହ 6,900 କୋଟି ଟଙ୍କାର ଚୁକ୍ତିନାମା ସ୍ୱାକ୍ଷର କରିଛି। ଏହି ନୂତନ ଗନ୍ ସିଷ୍ଟମ ଭାରତର ସେନାକୁ ପୁରାତନ ଆର୍ଟିଲେରୀ ଦଳ ବଦଳେଇ 3 ଦିନ ପରେ ରାଜ୍ୟରେ ଅସମ୍ଭାଳ ତାତି, 5 ଜିଲ୍ଲାକୁ ହିଟ୍ ୱେଭ୍ ୱାର୍ଣ୍ଣିଂ। ରାଜ୍ୟର ତାପମାତ୍ରା ଦ୍ରୁତ ଗତିରେ ବୃଦ୍ଧି ପାଇବାରେ ଲାଗିଛି। 29 ମାର୍ଚ୍ଚରୁ ପୁନର୍ବାର ହିଟ୍ ୱେଭ୍ ଆସିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ପାଣିପାଗ ବିଭାଗ ଅନୁସାରେ ଆଗାମୀ 3 ଦିନରେ ତାପମାତ୍ରା 2ରୁ 4 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ବୃଦ୍ଧି ପାଇବ, 40 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ଟପିବ ଏବଂ କେତେକ ସ୍ଥାନରେ 42 ଡିଗ୍ରୀ ଯାଏଁ ପହଞ୍ଚିପାରେ। ସୋନପୁର, ବଙ୍ଗଳାଆଡ଼ି, ବୌଦ୍ଧ, କଳାହାଣ୍ଡି, ସମ୍ବଲପୁର ଜିଲ୍ଲା ପାଇଁ ୱାର୍ଣ୍ଣିଂ ଜାରି ରହିଛି। ଗତ 24 ଘଣ୍ଟା ବୌଦ୍ଧର ସର୍ବାଧିକ 38 ସେଲସିୟସ୍, ଭୁବନେଶ୍ୱର 35 ଏବଂ କଟକରେ 34 ରେକର୍ଡ କରାଯାଇଛି। ପାଣିପାଗ ବିଭାଗ ଆଗାମୀ 5 ଦିନରେ ଶୁଖିଲା ପାଗ ରହିବ ଏବଂ ବର୍ଷା କୌଣସି ସମ୍ଭାବନା ନଥିବା କହିଛି। ଲୋକଙ୍କୁ ସତର୍କତା ଓ ଜଳ ଯୋଗାଣ ବ୍ୟବସ୍ଥା କରିବାକୁ ସୂଚନା ଦିଆଯାଇଛି। ଆଜି ବିଧାନସଭା ଘେରିବ କଂଗ୍ରେସ। ଆଜି ବିଧାନସଭା ଘେରିବ କଂଗ୍ରେସ, ଯେଉଁଥିରେ ସାରା ରାଜ୍ୟର ହଜାର ହଜାର କଂଗ୍ରେସ କର୍ମଚାରୀ ଯୋଗ ଦେବା ନେଇ ସୂଚନା ରହିଛି, ଯାହାର ନେତୃତ୍ୱ ମହିଳା ନେତ୍ରୀ ଏବଂ ଏହା ଲାଲିରାମ ମନ୍ଦିର ସାମ୍ନାରେ ବାହାରି ବିଧାନସଭା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯିବ। ଏନେଇ ବୁଧବାର ପିସିସି ସଭାପତି ନେତୃତ୍ୱରେ ଏ ବୈଠକ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଯାଇଛି। ଏହି ବୈଠକର ଦଳ ସମସ୍ତ ବିଧାୟକଙ୍କ ସହ ବରିଷ୍ଠ ନେତା ମଧ୍ୟ ସାମିଲ ହୋଇଥିଲେ। ବିଧାନସଭାରେ ବିଜେଡି କଂଗ୍ରେସ ପ୍ରତିବାଦ। ଗତକାଲି ବିଧାନସଭାରେ ଘଟିଥିବା ଘଟଣାକୁ ନେଇ ବୁଧବାର ବିଜେଡି ଓ କଂଗ୍ରେସ ଯୁଗ୍ମ ଭାବେ ପ୍ରତିବାଦ କରିଛି। ବିଧାନସଭା ଭିତରକୁ ପ୍ରବେଶ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିବା ସମୟରେ ପୋଲିସ ଉଭୟ ଦଳଙ୍କୁ ବିଦାୟ କରିଛି ଅଟକାଇଛି। ଏଥିରେ ପୋଲିସ ସହ ମୁହାଁମୁହିଁ ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିବାରୁ ବେଳ ବିଧାୟକ ପୋଲିସ ବ୍ୟାରିକେଡ୍ ଭାଙ୍ଗି ଦେଇଥିଲେ। ବିରୋଧୀ ଦଳ ମୁଖ୍ୟ ସଚେତକ ପ୍ରମିଳା ମଲ୍ଲିକ ଗତକାଲିର ଘଟଣା ଉପରେ ବିବୃତି ଦାବି କରିଥିଲେ।